ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ ਉਭਗ ਰਹੇ ਨਸ਼ਿਆਂ ਦੇ ਛੇਵੇਂ ਦਰਿਆ ਨੂੰ ਰੋਕਣ ਦੇ ਲਈ ਪੁਲਿਸ ਵਿਭਾਗ ਦੇ ਵੱਲੋਂ ਸਖਤੀ ਵਰਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਪਰ ਅੱਜ ਵੀ ਪੰਜਾਬ ਦੀ ਨੌਜਵਾਨ ਪੀੜੀ ਨਸ਼ਿਆਂ ਦੀ ਦਲਦਲ ਵਿੱਚ ਫਸਦਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਇਸ ਦੇ ਮੱਦੇਨਜ਼ਰ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਨਸ਼ਿਆਂ ਦੀ ਇਸ ਦਲਦਲ ਵਿੱਚੋਂ ਕੱਢਣ ਦੇ ਲਈ ਅੱਜ ਸਲਾਰੀਆ ਜਨ ਸੇਵਾ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਦੇ ਵੱਲੋਂ ਅਗੇਂਸਟ ਡਰੱਗਸ ਮੁਹਿੰਮ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਜਿਸ ਨੂੰ ਸ਼ੁਰੂ ਕਰਨ ਦੇ ਲਈ ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਬਾਬਾ RAMਦੇਵ ਮੌਕੇ ਤੇ ਪਹੁੰਚੇ इस मौके दे बाबा रामदेव दे बोले कि नंबर भी जारी की था क्या जिससे लोग फोन करके नशे दे सौदाग्रा बारे जानकारी दे सकेंगे। जी सर देखो आज आज ती सलारिया दम्पत्ति बाप फाउंडेशन महसूवान सलारिया मेरे सारे गुरदासपुर पंजाब दे लोग स्वामी रामदेव जी महाराज का दिल की कहराहियों से धन्यवाद है, करते हैं कि अज पंजाब नुट सी स्वामी रामदेव जी क्योंकि स्वामी रामदेव जी वो शख्सियत ने जो कुछ कहें लोग सुनते हैं और ये अभियान इससे अच्छा तरीका कोई नहीं था कि ये शुरू किया जाए आज यूथ अगेंस्ट ड्रग्स एक कितनी बड़ी समस्या है कि हमारे परिवार का फ्यूचर हमारे आने वाले बच्चे हमारी प्रॉपर्टी कोई किसी किसी चीज कोई भी काम नहीं आएगी अगर हमारे बच्चे नहीं रहेंगे बच्चे गरीब के हों अमीर के हों सब के सब नशे में धुन है और सबसे ज्यादा नशा पठानकोट गुरदासपुर में है क्योंकि जहां पे हर एक दिन एक बच्चा चौदह से अठारह साल के बच्चे की मौत होती है हमने ये अब बीड़ा उठाया है कि जो नशा सप्लाई करते हैं आप बंद कर दो नहीं तो आपको उठा के जेल में डाला जाएगा सख्त सख्त सक सजा दी जाएगी एक बार फिर मैं हमारा स्वामी रामदेव जी का दिल की गहराई से धन्यवाद करता हूँ इस अभियान में शामिल होने के लिए और अपना आशीर्वाद देने के लिए और स्वामी रामदेव जी अभी आपको एक हेल्पलाइन नंबर जारी करेंगे प्लीज नोट करो जो भी नशा सप्लाई करता है पंजाब में गुरदासपुर में पठानकोट में आप इस नंबर पे फोन करो आपका नाम आपकी जो भी सिक्योरिटी है गुप्त रखी जाएगी और जो नाम और नशा सप्लाई करने वाले आप हमको दोगे उस पर सख्त से सख्त सक्त कार्रवाई होगी उसको जेल में डाला जाएगा ये मेरा आपको देश के प्रधानमंत्री ने पीएमओ में मोदी साहब ने नशे को और मांसाहार को बैन किया हुआ देश की राष्ट्रपति मुर्मू साहब ने क्योंकि वो खुद नशे के और तमाम मानसाहार के खिलाफ है पूर्ण सात्विक आत्मा राष्ट्रपति भवन में नशा नहीं होता है कोई नहीं तो जिस देश का प्रधानमंत्री नशे के खिलाफ हो जिस देश की राष्ट्रपति जी नशे के खिलाफ उस देश के युवा यदि नशे करने को गौरव की बात मानते हों या नशा करने में प्राइड फील करते हों ये तो बहुत बेशर्मी की बात है नशा करना बेशर्मी है नशा करना कायरता है और नशा वह आत्मविनाश उससे घर का परिवार का नाश होता है और भारत का भविष्य उससे अंधकार में हो जाता है हमारा अपना कुल वंश खानदान खतरे में पड़ जाता है हम गुरु नानक देव और गुरु गोविंद सिंह की संतानें होकर के राम और कृष्ण के वंशज होकर के ऋषियों की संतानें होकर के हम नशा करें यह हमारे लिए शर्म की बात है तो मैं आदमी मान साहब से भी कहूँगा आज केजरीवाल साहब से भी और बीजेपी गवर्नमेंट से भी पक्ष विपक्ष की बात नहीं सब मिल के और अकाली दल सहित कांग्रेस सहित सब राजनीतिक दल सारे सामाजिक संगठन और सारे समाज के जागरूक लोग सारे पत्रकार जो इस देश के जिम्मेदार लोग हैं वो सब नशे के खिलाफ हों तो यूथ अगेंस्ट ड्रग्स का यह अभियान शुरू किया यहाँ पठानकोट से गुरदासपुर से हमारे स्वर्ण सलारिया जी ने जो तो हमारे बहुत प्यारे हैं और मैंने तो इनको सार्वजनिक तौर पर कहा है कि मैंने इनको गोद ले रखा है ऐसे हमारे बालक हैं तो इन्होंने आज एक बहुत ऊंचे संकल्प के साथ एक नए अभियान की शुरुआत की है मैं स्वर्ण सलारिया जी को संतोष जी को और यहाँ के प्रिंसिपल सुनंदा जी सहित जितने भी इनके सखा मित्र हैं जो इस अभियान में इनके साथ खड़े हुए हैं उन सबका अभिनंदन करता हूँ कि एक बात पुण्य का काम शुरू किया है हमारी आने वाली नस्लें इससे बचे नाइन सिक्स वन ट्रिपल फोर ये वो नंबर है जिससे नशे के खिलाफ एक मुहिम चलाई जाएगी और जो ये इलीगल इमोरल और एक तरह से जो बहुत बड़ा पाप और अपराध कर रहे हैं उनको उनके पाप की सज़ा दिलाने के लिए इस पर तत्काल कार्रवाई की जाएगी नाइन फोर नाइन स... 64696144 तो ये नंबर है इसको जरूर सब नोट करें और इस अभियान में अपना योगदान दें बहुत बड़ी बात है कि नौजवान ओके जी ओके हां जी और नौजवान ਹੁੰਦੇ ਨਾਲ ਤੇ ਮੈਨੂੰ ਇਹ ਲੱਗਦਾ ਕਿ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਪੰਜਾਬ ਇਸ ਸਮੇਂ ਹਰ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਮੁਸ਼ਕਿਲਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਬੱਚਾ ਸਾਡਾ ਸਾਰਾ ਬਾਹਰ ਭਲਾਇੰਦ ਕਰ ਰਿਹਾ ਕੈਨੇਡਾ ਅਮਰੀਕਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਬਾਅਦ ਚ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਨੂੰ ਸੰਭਾਲ ਲਈ ਲੋਕ ਨਹੀਂ ਹੈ ਔਰ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ ਹੈ ਨੇ ਜਿਹੜੇ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਜਾ ਸਕਦੇ ਉਹਦਾ ਸਿਰਫ ਕਾਰਨ ਇਹ ਹੈ ਕਿ ਉਹ ਨਸ਼ੇ ਦੇ ਵਿੱਚ ਗ੍ਰਸਤ ਨੇ ਕਾਰਨ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਨੂੰ ਨਹੀਂ ਠੀਕ ਕਰ ਸਕਦੇ ਪਰ ਆਪਣੇ ਘਰ ਦੇ ਲਾਗੇ ਬੈਠੇ ਹੋਏ ਆਪਣੇ ਇਲਾਕੇ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਨਸ਼ਾ ਮੁਕਤ ਕਰੋਗੇ ਕਿ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਅਭਿਆਨ ਜਿਹੜਾ ਹੈ ਅੱਜ ਸਵਾਮੀ RAM DEEP JI ਦੀ ਅਗਵਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਉਂਕਿ ਇਹਨਾਂ ਨੇ ਯੋਗ ਨੂੰ ਘਰ-ਘਰ ਪਹੁੰਚਾਇਆ ਹੈ ਅਗਰ ਇਹ ਚਾਹਤ ਇਹਨਾਂ ਦਾ ਇੰਨਾ ਵੱਡਾ ਨੈਟਵਰਕ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਇੰਨਾ ਵੱਡਾ ਸਿਸਟਮ ਹੈ ਕਿ ਪੰਜਾਬ 'ਚ ਨਸ਼ਾ ਖਤਮ ਕਰਨਾ ਇਹਨਾਂ ਦੇ ਲਈ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈ ਸੋ ਸਵਰਨ ਸਲਾਰੀਆ ਜੀ ਦੇ ਕੋਲ ਇਨਫਰਾਸਟ੍ਰਕਚਰ ਹੈ ਮੈਡੀਕਲ ਕਾਲਜਸ ਨੇ ਸੋ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਹੈਲਪ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਅੱਜ ਦਾ ਇਹ ਸ਼ੁਰੂਆਤ ਜਿਹੜੀ ਹੈ ਇੱਕ ਕ੍ਰਾਂਤੀ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਹੈ ਇੱਕ ਲਹਿਰ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਪੰਜਾਬ ਚੋਂ ਔਰ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਉਮੀਦ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਅਗਰ ਇਦਾਂ ਦੇ ਤੁਸੀਂ ਕ੍ਰਾਂਤੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰੋਗੇ ਇਦਾਂ ਦੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਸ਼ੁਰੂ ਕਰੋਗੇ ਤੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਅਸੀਂ ਬਚਾ ਸਕਦੇ ਆ ਮੈਡਮ ਸੁਆਮੀ RAMDEV ਜੀ ਦਾ ਆਣਾ ਹੀ ਤੁਹਾਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਕਿ ਐਡੀ ਵੱਡੀ ਅਗਵਾਈ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨੈਸ਼ਨਲ ਲੀਡਰ ਦੀ ਉਹ ਇਸ ਮੰਚ ਦੇ ਉੱਤੇ ਸਰਨ ਸਲਾਰੀਆ ਜੀ ਨੇ ਦਿੱਤੀ ਹੈ ਮੈਂ ਆਈ ਆਂ ਔਰ ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਦੇਖੋ ਕਿੰਨੇ ਗੁਰੂ ਜਾਂ ਨਾਇ ਨੇ ਕਿੰਨਾ ਸੰਤ ਸਮਾਜ ਆਇਆ ਉਹਦਾ ਕਾਰਨ ਸਿਰਫ ਇੱਕੋ ਹੀ ਹੈ ਕਿ ਇਕੱਠੇ ਹੋਣਾ ਪਏਗਾ ਤੁਹਾਨੂੰ ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਇਕਜੁੱਟ ਨਹੀਂ ਹੋਗੇ ਅੱਜ ਸਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਵਾਰੀ ਹੈ ਕੱਲ ਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਵਾਰੀ ਹੈ ਬੱਚੇ ਸਭ ਦੇ ਸਾਂਝੇ ਨੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਔਰ ਆਉਣ ਵਾਲੀ ਪੀੜ੍ਹੀ ਨੂੰ ਕੀ ਦੱਸੋਗੇ ਕਿ ਅਸੀਂ ਕਿਹੜੇ ਖੂਨ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਹੈ ਕਿਹੜੇ ਸੰਸਕਾਰ ਨੇ ਸੋ ਉਮੀਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਇਹ ਅਭਿਆਨ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਵੇਂ ਨਹੀਂ ਟੈਲੀਵਿਜ਼ਨ ਫਿਲਮ ਰਿਲੀਜ਼ ਹੋ ਰਹੀ 12 ਫਬ 22 ਗੁਰਦਾਸਪੁਰ ਤੋਂ ਲक्की ਦੀ ਰਿਪੋਰਟ ਐਸਐਮਜ਼ ਨਿਊਜ਼